थ्व रेडियो नेपाल खः। रचना श्रेष्ठपाखें नेपाल भाषाय् समाचार न्यनादिसँ। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं विज्ञान व प्रविधिया विकास मजुइकं नेपालया विकास यायेत थाकुइगु कनादीगु दु। बालुवाटारय् च्वंगु निवासय् आविष्कार केन्द्रया प्रमुख महावीर पुन लिसे खँ ल्हानाः प्रधानमन्त्री प्रचण्डं विज्ञान व प्रविधिया विकासय् बहः बियादीगु खः। आविष्कार केन्द्रया प्रमुख महावीर पुन नेतृत्वया पुचलं नेपालया विकासया निंतिं विज्ञान व प्रविधिया लागाय् संस्थां म्हिता वःगु भूमिका बारे प्रधानमन्त्रीयात धयादिल। शिक्षा, स्वास्थ्य, ऊर्जा, पर्यटन, स्वास्थ्य नापंया लागाय् न्हूकथं दुवालाः आत्मनिर्भर नेपाः दय्के फइगु अनुभव कयादिसें पुनं राज्यया पाखें थ्व लागायात विशेष थाय् बीमाःगु कनादिल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं प्रधान न्यायाधीश नियुक्ति याकनं यायेगु कनादीगु दु। बालुवाटारय् च्वंगु प्रधानमन्त्री ज्याकुथि म्हिगः नेपाल बार एसोसिएसनया नायः गोपालकृष्ण घिमिरेया नेतृत्वय् वंगु पुचःलिसे वय्कलं याकनं खँ ल्हानाः प्रधान न्यायाधीश नियुक्ति यायेगु खँ कनादिल। बारया नायः घिमिरें प्रधान न्यायाधीश नियुक्ति यायेत सिफारिस ज्या न्ह्यज्यां वनेत प्रधानमन्त्रीया न्ह्यःने माग यानादीगु दु। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टीया नायः माधव कुमार नेपालं राष्ट्रपति चुनावयात थःगु पार्टीं शक्ति इनाबीगु कनादीगु दु। दाङया भालुवाङय् म्हिगः पत्रकार लिसे खँ ल्हानाः नायः नेपालं राष्ट्रपति जुइत थःत क्वातुक प्रस्ताव मवःगु स्पष्ट यानादिल। राष्ट्रपति उम्मेदवारया विषयलय् थःगु पार्टीं क्वःमछ्यूगु धासें नायः नेपालं शक्ति इनीबलय् पार्टीया भूमिका दयेमाःगु नं कनादिल। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं सकल नागरिकयात अःपुक गुणस्तरीय स्वास्थ्य सेवा बीत इनाप यानादीगु दु। मदन भण्डारी स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानं याःगु हेटौँडा अस्पताल न्हू दय्कूगु भवनया म्हिगः हेटौँडाय् उलेज्या यानादिसें राष्ट्रपति भण्डारीं गुणस्तरीय स्वास्थ्य सेवा बीत संघ, प्रदेश व स्थानीय तह थःथलय् स्वापू तयाः क्वातुक न्ह्यज्यां वनेत इनाप यानादिल। उगु इलय् बागमती प्रदेशया मुख्यमन्त्री शालिग्राम जमकटेलं प्रदेश सरकारं न्हापांगु ज्या इलय् मदन भण्डारी स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान ऐन 2073 पारित यानाः प्रदेशया राजधानी हेटौँडाया जिल्ला अस्पतालयात बांलाकाः गुणस्तरीय सेवा बीगु तातुनाः प्रतिष्ठानया माताहतय् हःगु कनादिल। वय्कलं प्रदेशया अस्पतालयात भिंकाः दक्ष चिकित्सक व स्वास्थ्यकर्मी चूलाका ब्यूगु कनादिल। अस्पताल म्हिगःनिसें स्वास्थ्य सेवा बीगु ज्या सुरु याःगु खः। अस्पतालय् 24 घौ सिटी स्क्यान, सघन उपचार कक्ष व प्याथोलोजी सेवा चूलाका बीगु मदन भण्डारी स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानया उपकुलपति डाक्टर विश्वराज जोशीं कनादिल। अस्पतालय् 38 म्ह विशेषज्ञ चिकित्सक, 50 गू मेडिकल अधिकृत, स्वास्थ्यकर्मी व कर्मचारी नाप 387 म्ह कर्मचारीं ज्या यानाच्वंगु दु। थ्व हे फागुन 25 गते जुइगु राष्ट्रपति चुनावयात थौं मतदाता नां धलः पिकाइगु जूगु दु। 12 बजे निसें 3 बजे तक मतदाता नां धलखय् निवेदन व उजुरी बीगु व छानबिन यायेगु व फागुन 12 गते मतदाताया नां पिकायेगु आयोगं धाःगु दु। राष्ट्रपति निर्वाचन संघीय संसदया दुजः व प्रदेश सभा दुजःपिं दुगु निर्वाचन मण्डलं जुइगु संवैधानिक व्यवस्था दु। पश्चिम नवलपरासीया गण्डक नहरय् निम्ह मस्त नाप लखय् कुतुं वंम्ह मिसाया सीम्ह लुयावःगु दु। म्हिगः न्हिनय् 2 बजे पाखे सुस्ता गाउँपालिका 2 हरकपुरय् च्वंगु गण्डक नहरय् व हे वडाया महलबारी च्वंम्ह 26 दँ दुम्ह प्रतिमा थारु, 9 दँ दुम्ह काय् क्रिस व 4 दँ दुम्ह सुमितयात मुलय् कयाः लखय् कुतुं वंगु खः। नहरय् कुतुं वंगु स्वयाः सच्छिगू मिटर क्वय् निम्ह काय्‌पिन्त सहलं चिनातःगु अवस्थाय् स्वम्हय्‌सिगु सीम्ह लुयावःगु जिल्ला प्रहरी कार्यालय सूचना अधिकारी डीएसपी भोजराज पाण्डेनं कनादिल। वंगु माघय् 64 द्वलं मयाक नेपाःमि रोजगारी वैदेशिक लजगालय् वनेत श्रम स्वीकृति काःगु दु। माघय् 58 द्वः 444 प्यम्ह मिजं व 5837 म्ह मिसा यानाः मुक्कं 64,084 म्ह मनू वैदेशिक लजगालय् वनेत श्रम स्वीकृति काःगु वैदेशिक रोजगार विभागं धाःगु दु। दकलय् आपाः मलेसिया वनेत श्रम स्वीकृति काःगु ल्याः 19,743 म्ह जूगु वैदेशिक रोजगार विभागं धाःगु दु। तिलगंगा आँखा प्रतिष्ठानया कार्यकारी निर्देशक व वरिष्ठ आँखा रोग विशेषज्ञ डाक्टर सन्दुक रुइत ईशा अवार्डं सम्मानित जुयादीगु दु। बहराइनय् म्हिगः ग्वसाःग्वःगु ज्याझ्वलय् बहराइनया जुजु शेख हमद विन ईसा अल खालिफां वय्कःयात अवार्ड बियादीगु प्रतिष्ठानया जनसम्पर्क अधिकृत सुनिता केसीं धयादिल। वय्कःया कथं बहराइनया जुजु अल खालिफां डाक्टर रुइतयात 10 लाख डलर बराबरया व अवार्ड नापं हनापौ बियादीगु खः। ईशा Award for Service to Humanity संस्थां वय्कःयात मिखाया वासः यानाः मिखां मखनीगु समस्यां ज्यंकेत म्हितूगु भूमिकाया योगदानयात च्वछायाः अवार्ड ब्यूगु खः। वंगु माघ महिनाय् डाक्टर रुइतयात व संस्थां ईशा अवार्ड बीगु घोषणा याःगु खः। बहराइनया जुजु शेख हमद बिन ईसा अल खालिफां सन् 2009 लय् पुलांम्ह जुजु शेख ईसा बिन सलमान अल खालिफाया नामय् पलिस्था याःगु ईशा Award for Service to Humanity संस्थां अवार्ड बिया वइच्वंगु खः। आईसीसी विश्वकप क्रिकेट लिग दुई कथं घरेलु खेलय् जूगु त्रिकोणात्मक एक दिवसीय श्रृंखलाया उपाधि नेपालं त्याकूगु दु। श्रृंखलाया कासाय् स्कटल्याण्डयात 2 विकेटं बुकाः नेपाल सिरिजय् कब्जा याःगु खः। विकेट श्रृंखलाय् नेपालं न्हापां त्याकूगु खः। किपुली च्वंगु त्रिभुवन विश्वविद्यालय क्रिकेट मैदानय् टस विकेट धुंकाः स्कटल्याण्डं न्हापां ब्याटिङया ब्वनापौ काःगु खः। स्कटल्याण्डं क्वःछिनातःगु 50गू ओभरया कासाय् 46.1गू ओभरय् दक्व विकेट तंकाः 212 रनया यःफल दय्कल। 213गू रनया त्याकेगु तातुनाः 35गू बल ल्यने दनिवं 8गू विकेट तंकाः पूवंकल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं आईसीसी क्रिकेट विश्वकप लिग टूलय् त्याकूगुलिं नेपाली राष्ट्रिय क्रिकेट टिमया कासामिपिन्त बधाई व भिन्तुना बियादीगु दु। प्रधानमन्त्री प्रचण्डं सामाजिक सञ्जालपाखें आईसीसी क्रिकेट विश्वकप लिग टू च्याम्पियन स्कटल्याण्डय् 2 विकेटया बांलाक न्ह्याइपुक त्याकूगुलिं भिन्तुना बियादीगु खः। ब्राजिलया साओ पालोय् राज्यया तटीय शहरय् वःगु खुसिबाः व चलखय् लानाः सीपिनिगु ल्याः 44 म्ह थ्यंगु दु। साओ पालो राज्य स्थानीय स्रोतं बीबीसीयात ब्यूगु जानकारी कथं 40 म्ह मयाक आपालं बेपत्ता जुयाच्वंगु दु। उद्धार यायेगु ज्या जुयाच्वंगु व उद्धारय् स्थानीय व सहयोगं याःगु बीबीसीं न्ह्यथनातःगु दु। चलखय् लानाः 750 म्ह मयाक छेँ बुँय् तंकाच्वनेमाःगु खँ समाचारय् सीदत। रेडियो नेपालं समाचार क्वचाल। सुभाय्।